जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से नया ब्लॉग वीडियो में। तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, राधे राधे, गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, अभी टाइम होथे 9 बज के 10 मिनट होथे अभी, और हमन ह एदे तैयार हो गए हन। और आज पहले बताए रहेन कि हमन एल्बम शूट करने वाला हन, एल्बम बनात हन अइसे कहिके, तो आज ओकर शूटिंग हे आज। तो हमन जात हन, तैयार हो गए हन, मम्मी पापा होटल गे हवे। तो चलो अभी जल्दबाजी में हन संगवारी हो, चलो मिलथन, बहुत सारा सामान भी हो गए, दिखाथों। वहाँ जाके तैयार होना है ना, तो देखिए ये वाला बैग हेवे, ये वाला बैग हे, और वो थैला हेवे, और वो बैग हे, इतना सारा सामान हो गए हेवे। तो वहाँ जाके तैयार होना है ना, और एक ही दिन में सब चीज़ ला करना है, ओकर वजह से और ज़्यादा सामान हो गए हमर मन के, काबर कि टाइम नहीं है हमर मन के पास, जल्दी भी जल्दी से करना है। बाबू के बर्थडे में डालबो बोले रहिन वीडियो ला, लेकिन कुछ कारणवश तम डाल नहीं पाहन हमन ह, ओकर वजह से तभी जल्दी में संगवारी हो। तो चलो मिलथन आगे, तो वीडियो में लास्ट तक के बने रहू, बिना स्किप करे देखो। और चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो मिलथन आगे। संगवारी हमन आ गए मोहंदी पाट के मंदिर पे ही। हाँ, मोहंदी पाट के मंदिर आए के बाद सिन्हा जी तक आथे। मोहंदी पाट के मंदिर पहुंच गए, है ना। ये मोहंदी पाट बाबा, यहाँ थोड़ा सा पूजा अर्चना करथन, काहे कि पहली बार सब चीज़ करथन ना, तो थोड़ा सा पॉजिटिव वेव आना चाहिए। हमन पहुंच गए, अगरबत्ती जलानी शायद, हाँ, शायद जलाए के है नहीं है। माचिस सीधा चढ़ाबो अइसे लगत हे, अंदर माचिस से दिखत नहीं है। ये देख, पूजा पाठ कर ले हन, नारियल चढ़ा दे हन। अब सीधा चलबो लोकेशन में और नाश्ता पानी करबो, काबर कि ना दिन भर के काम है, नाश्ता पानी करे हन सुबह में, सुबह टाइम में नाश्ता पानी करबो, सीधा फिर अर्जुंदा निकलबो, ताकि थोड़ा सा घूम के जात ना हमन। चलो चलथन से अर्जुंदा में, और नाश्ता पानी करबो, फिर ना निकलबो, काकि टाइम हो जाही, खाए पे मौका नहीं। अर्जुंदा आ गए, ये सिन्हा जी और ये मन ह नाश्ता करबो, ओकर बाद जाबो लवली रेस्टोरेंट में, है कि कहाँ के अर्जुंदा के इडली खाए से केहे, डोसा कहूँ कहात रहिस, लेकिन इडली खा के केहे मेरा हल्का फुल्का डोसा बाटे में खाते हैं, टाइम पास में। पहुँच गए भैया घर, सनत भैया घर आके बैठे हवन। और दीदी अभी नहा लगिस हावे। हमन खेत जाथे कहत रहेन। मैं कंफ्यूज हो गया, हरे में हो रहा है तो की। मैं जब आए रहे ना शादी पर, तो ये नहीं हो रहिस हे दीवार में। अब दिवाली पर वही सब ये तो अभी करी से शादी करते हैं। अभी ये दिवाली पर। ओ दे हावे मुसवा सुत के उठ गए। Hello, hello. Hello guys. बेचारे आज उल्टू बना रहे हैं। अरे हो जाथे, एकदम नहीं है वे, बड़े होथे ना तेकर से। ये दे, ये एल्बम की हीरोइन, ये साइड हीरोइन। अब मैं एल्बम की हीरो में। और हमारे साथ आज शूट में लक्की स्टूडियो पूनम भाई है और पूरा का टीम है। लास्ट में मिला हूँ सबसे, और फिर आज शूट के मजा ले। और हम पूरा आज सौरांजी मानस परिवार हिंचे है। हाथ दे। चलो बने रहो, अभी पूजा पाठ करो, चालू करबो। ला, ए, जीतू ला भाई, स्पीकर ला। पिंकी स्पीकर ला। वो बना दे वीडियो। ये बड़ा लगा। ऐसा। वो डला है ना लास्ट में बिहाइंड the scene. बैगन। हाँ? बैगन। इसने मत बोल, 5% नहीं सुना। 95 स्वभाव ना। ना, ये तो मतलब लइका मन करो यार, का ओमे जा बेटा, ऊपर में चल। एमे चल बेटा। रुक, देखा बता तो रुक। वही फूल मत कर दे, बड़े बना बना के। ध्यान दे, ध्यान दे। ले ना रे। हीरो भाग गे, हीरो भाग गे। जाओ, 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 तुम लोग जाओ। तो लाला भाई हमर डायरेक्टर हरे गाना के, देख सकत हो। हाँ यार, पोर्ट्रेट में अच्छा थे ना। आज के एल्बम शूट चलत हे भाई के चैनल में ही, खिलेश भाई के चैनल में ही आज के वीडियो है, जेमे पूरा सगाई वगाई के एकर जो रियल स्टोरी है, वही ला फिल्मात हन आज। और ये तो पूरा बहुत ताम झाम करे लगे हे। ये तो भाई हमर महाराज बने हे, तो लइका मन हे पूरा सहयोग करे हे, फूल उल ला हे। ये तो भैया के विशेष सहयोग हे, ये सियान हे, ये दे सब, ये दे कैमरामैन हे, महू हावो ये दे। और ये कैमरा वाले मन का हे पीछू डहार। तो संगवारी हो, फाइनली, का बोलते हैं, वीडियो शूट हो गया। और लास्ट में भी सबसे मिलहूँ करके ना, लेकिन का इसका रात में एकदम नहीं हो गया ना, अंधेरा हो गया। का है, सगाई वाले सबसे रील, दूसरा रील देखो, है ना, और लव स्टोरी नहीं बोल सकन, लेकिन जो हमन सोचे रहे कि लव स्टोरी करो करके, लेकिन गाना भी रियल स्टोरी है नहीं, लेकिन गाना के हिसाब से हमर रियल स्टोरी मतलब नहीं, मैच नहीं होइस। हाँ, मैच नहीं होइस। तो जैसे भी करें ले दे के, मतलब तो एक्टिंग आए नहीं, आप मतलब मालूम हो, इसने शौक से करें, बहुत दिन प्लान कर रही से। जैसन हमर लुक है ना, जैसे नॉर्मल। नॉर्मल, जैसे कुंवारी में, एक कुंवारा में जैसे रहिस, मैं कुंवारी में जैसे रहे हूँ, वैसी लुक। एकदम नॉर्मल लुक है, सिंपल लुक है ना, कोई ज्यादा हैवी मेकअप, हम तो मेकअप वाला नहीं मेकअप वाला बुला रहे हैं पार्लर वाले, लेकिन ऐसे होइस कि ओकर दो ठो मतलब हो गए। बुकिंग। बुकिंग ले ले रहिस हवे। लेकिन अहू भी बोलत रहिस हे करे बर, लेकिन चल सोचे हमर नॉर्मल लुक में रथन, इसे की के ध्यान नहीं दे, नहीं आहे, नहीं आहे। तो कोई न कोई दुकान में आथे, कुछ न कुछ हो जाथे। हाँ, तो बोलत रहे कि रियल स्टोरी क्रिएट करबो करके, लेकिन वैसन ना गाना, वैसन टाइप से नहीं हो पाइस हे। तो जैसे भी हमन अपन, का बोलते हैं, टूटे फूटे हे में, का बोलते हैं, स्टाइल में एक्टिंग करके वाला वीडियो कंप्लीट करें। संगवारी हो, थोड़ा बहुत समझ नहीं आए। और का है, ओमे ना कुछ डांस वाला रहिस नहीं, पूरा लिरिक्स वाला, मतलब इंप्रेशन वाला रहिस हे। तो का है, और सोचे भी नहीं कि डांस वाला फर्स्ट बार में नहीं हो पाएगी, नहीं तो हम कर भी नहीं सका, अपन कर भी नहीं सका डांस, अपन सोहाय नहीं डांस। ओकर सिंपल स्टोरी करके रहे, हाँ, ते कर लेबे, लेकिन प्रयास करूँ तो हो जाई, लेकिन फर्स्ट हम ना, हमन ला एक दिन में पूरा कंप्लीट करना हाँ, ऐसे प्लानिंग का कि आज थोड़ा से बिजी शेड्यूल है, मैं प्रोग्राम में जाहूँ, कल भी बिजी शेड्यूल है, मतलब ये महीना फिर पूरा डील हो जाती, इसलिए का जल्दी जल्दी करें। जनवरी में भी थोड़ा खाली नहीं है वे। और हमन बाबू बर्थडे बर डाल बोले नहीं वीडियो, लेकिन डाल नहीं पाहन। 3 दिन मौसम खराब हो गया, जस्ट होगा, तबियत खराब हो गया बाबू के, है ना? तो वीडियो लगभग एवरेज जनवरी के फर्स्ट वीक में ही है ना, जनवरी के जो पहला सप्ताह बढ़ी ओमे ही, डेट फिक्स नहीं होय हे, है ना? कैसे लगिस हे शूट हा, और उम्मीद करता हूँ आप मन सब ला छोटे से हमर प्रयास अच्छा लगी, कोई ज्यादा कोई प्रोफेशनल वाला नो हन, नेक्स्ट पार्ट भी लाबो। अगर अच्छा मिलही आप रिस्पॉन्स तो प्रयास भी करबो सेकंड पार्ट लाए के। और ज्यादा हमन कोई प्रोफेशनल आदमी नो हन ना कि एकदम एक्टिंग करथन, अगर सिर्फ शौक से बना हन, है ना। और हमर टीम भी पूरा साथ दिस हे, बहुत बहुत धन्यवाद रौनक के। और पूरा सुबह से लेकर पूरा शाम तक के हमन के और विशेष आभार हमर बेंजो मास्टर सनत के, कि ओकर घर दिन भर रहेन, बेचारा दिन भर चाय पानी के व्यवस्था, का बोलथे, कपड़ा उपड़ा पूरा उसे चेंज वेंज करे हन, ओकर बाद यहाँ सगाई वाला शूट करे हन। बहुत सारा चीज करे हन, बहुत सहयोग करे हन, बहुत अच्छा लगिस हे। रौनक में सेकंड बार शूट करे हन। और हमार फोटोग्राफी बोलते हैं, वीडियो वाले भैया मन भी बहुत ज्यादा सहयोग करिस हे। ऐसा नहीं लगिस कि वो मन हा, मतलब कि जान पहचान के नो हरे, ऐसे टाइप के नहीं लगिस हे। अच्छा बताइस ऐसे करू करके। पूनम भाई और पूरा लक्की स्टूडियो टीम ला बहुत बहुत धन्यवाद। तो बहुत जल्दी वीडियो ही डेट डिसाइड होही, पोस्टर रही, टीजर रही, है ना, तो फिर आप मन ला बताबो। तो आज की वीडियो बने रहो, नेक्स्ट मिलथन ब्लॉग में।